आनंद उठाओ हर रोज जीवन के देखे बर धन्यवाद। हमन चाहत हन आप बिल्कुल उही करो, परमेश्वर द्वारा दे हर दिन के आनंद उठाओ। मैं अपन स्टूडियो के दर्शक के स्वागत करत हूँ। मैं शांति ऊपर सिखाल जारी रखहूँ, जे मैं हा काली शुरू करे रहे हूँ, काबर कि ऊ मसीही जीवन के सर्वाधिक जरूरी गुण में से एक है अउ जीवन जिए के योग्य बनाथे। मैं ईमानदारी ले कहत हूँ, ई बात शायद उग्र लगय, मैं नहीं चाहत हूँ कि ऐसे लगय। फेर ई मुकाम ऊपर यदि मोला शांति ना मिलय, मैं घलोक नहीं जानत हूँ कि मोर बिछौना ले उठ के एक दिन अउ जीना सार्थक हो पाही। ऐसे है कि मैं बड़ बरस शांति के बिना रहे हूँ। अब मैं जानत हूँ का है, अउ सचमुच बहुत अद्भुत चीज है। जैसे कि मैं हा काली रहे हूँ, शांति ऐसे चीज नहीं जे मार्ग ऊपर मिल जाए, गिर जाए। एक सौगात है जे हमन ला यीशु ले प्राप्त होए है। यूहन्ना 14:27 मा, तोला शांति दे जावत हूँ, अपन विशेष शांति तोला देथों, जैसे संसार देथे, मैं तोला नहीं देथों। फिर ओकर बाद वो कहिथे, तोर मन नहीं घबराए न डराए। सो हमन देखथन, एक जिम्मेदारी है, कहे के कोनो लाभ नहीं, फिर मैं ऐसे नहीं कर सकथों, मैं कोशिश करथों। परमेश्वर हमन ला जे भी करे बर कहिथे अउ लैस करथे, वो हमर हर वो काम म मदद करथे, जे हमन ला करे ल होथे। हमन ला निसंदेह शांति म चले के बारे में प्रार्थना करना है। फिर ये कहे के बजाय, परमेश्वर मोला शांति देव, हमन ला कहना है, परमेश्वर मोर उ शांति म चले में मदद करो, जे आप हा मोला पहली ले दे हो। हमन अक्सर गलत प्रार्थना करथन, मोला यकीन है परमेश्वर ला हमर कहे के तरीका ले आपत्ति नो है। फिर समझाना चाहत हूँ, ऐसे चीज काबर मांगल चाही, जे हमन ला पहली ले प्राप्त है, हमर करा शांति है, हमन ला ये बात समझेल चाही। काली हमन अपन शांति के बारे में बात करे रहेन, आज हमन दूसर संग शांति के बारे में बात करबो। और हमन दूसर संग शांतिपूर्ण नहीं हो सकथन, जब तक अपन संग शांति ना हो। काली मैं 1 पतरस 10:11 ले पढ़े हूँ, अउ आज दोबारा ओला पढ़ूँ शुरुआत करे बर। काबर कि जे कोनो जीवन के इच्छा रखथे अउ बने दिन देखेल चाहथे, चाहे ऊ प्रत्यक्ष म बने दिखे या नहीं, ऊ अपन जीभ ला बुराई ले अउ अपन होंठ ला छल के बात करे से रोके रहय। ऊ बुराई संग छोड़य अउ भलाई करय, ऊ मेल मिलाप ना खोजय। अउ पता है, मैं नहीं जानत हूँ कैसे बताऊँ कि कतका महत्वपूर्ण है। जब मैं विस्तारित बाइबल ले जाने, मोला ओला खोजेल होही, मोला संबंध में घलो खोजेल पड़थे। जब मोला लगथे कि हमर में मितानी संबंध नो है, तो दूसर ऊपर दोषारोपण के बजाय का मैं कुछ कर सकथों? मैं अपन बारे में जाने कि मोला दूसर ला अपन राय थोड़किन कम देना रहिस, नवा विचार है, है ना? आप ला का लगथे भाई? आप ला का लगथे? या मोला शायद अपन पति ला ओकर दोष ओतेक घाव नहीं बताना रहिस, जतका मैं चाहत रहे हूँ। यकीनन आप लोग मन ला निसंदेह समस्या नहीं होही। सो हमन ला शांति ला खोजना है, अपन परेशानी के जड़ ला। कोनो चीज के फल ले निपटे में बड़ लाभ नहीं होथे, यदि ओकर जड़ से नहीं निपटेन, काबर कि जब तक जड़ रही, वो कोनो अलग रूप में सामने निकल के आ जाही, जो गलत है भाई। सो मेल मिलाप ला खोजो, अपन ला अशांत, परेशान, भयभीत, अस्थिर, कायर, अभित्रस्त झन होए दे, अउ ओकर यत्न मा रहो। उ नैतिक संघर्ष, उत्पाती लालसा अउ डर ले अविचलित होए बर खोजो अउ ओकर यत्न म लगे रहो। परमेश्वर दूसर लोग मन ला अउ अपन संग खाली शांतिपूर्ण संबंध के इच्छा झन करो, फिर ओला पाए के पाछू लगे रहो। आओ एक मिनट लोग मन के बारे में बात करथों भाई, हमन ला ओकर जरूरत है, ओला हमर जरूरत है। फिर मिलजुल के रहना जरूरी है। अउ आप सब अभिषेकित हो, पवित्र आत्मा ले भरे। अउ मोर विचार ले यहाँ लगभग 600-700 लोग है। मैं आपसे कुछ पूछे ल चाहूँ, आप तेकर सेती बड़ आत्मिक नहीं बने हो, काबर कि आप टीवी ऊपर हो। का एक ठन अद्भुत नवा सिरा ले जन्मे पवित्र आत्मा ले भरपूर सेवकाई म काम करे वाले मसीही होए पर घलोक आप ला इहाँ कोनो संग मित्रवत संबंध रखना कठिन है? एक मिनट बर रुका, आप बड़ जोर से हंसथो। आप सबो हमर शिक्षा ले जानथो, खाली उही शिक्षा ले नहीं, जे आप ला सेवकाई द्वारा मिलथे। फिर हमन बुनियादी सिद्धांत घलोक, अउ एक ठन बात जे आप ला सिखाए जाथे, उहे सेवकाई में से अनबन ला दूर रखना। सो हमन हमेशा कोशिश करथन कि आप मन मितानी बन के रहो। हव, यदि आप ला मैं पसंद नहीं होते हूँ, तो मैं थोड़किन ज़्यादा परेशान होते हूँ। फिर जब तक ये आपके सहकर्मी हैं, हमन ओकर ऊपर काम कर सकथन अउ ओला सुलझा सकथन। हमन ये सेवकाई शुरू करे रहेन कि काबर कि ओकर से पहली मैं बड़ समय तक एक ठन दूसर सेवकाई में काम करे रहेंव। परमेश्वर मोर दिल में कुछ डारिस अउ मोला लगिस, वो मोला चुनौती देत रिहिस कि यदि ते ई बात म मोर आज्ञाकारी अउ अनुसरण करहू, त मैं ऊ काम ला आशीष दे के योग्य होहूं, जे ते करथस। ओहा मोर से कहिस कि अपन जीवन अऊ सेवकाई ले अनबन ला दूर रखव, तेकर सेती अपन जीवन अऊ सेवकाई में से अनबन ला दूर रखव। अनबन का होथे? अनबन है कलह करना, बहस करना, नाराजगी ले असहमत होना, अऊ उ सब हमन समझथन बने तरह ले। फेर उ अऊ का होथे? उ गुप्त नाराजगी है, अऊ जे चीज सबले खतरनाक है, ओ है गुप्त क्रोध के भावना। आप ला पता है, उ कैसे होथे? आप ओला अनुभव कर सकथव। यदि कोनो दूसर कर्मचारी ले मनमुटाव है, अऊ यदि अइसने कोनो होय, जे आपके विभाग के होय, जेकर आप पास बैठथव, आप सुबह पहुंचे पर एक तनाव जैसा महसूस करथव। आप कहथव, "सुप्रभात, प्रभु के स्तुति होय," मुस्कुराथव, अऊ हमर दिल के भावना ओ इंसान के प्रति सही नहीं होथे, ओ इंसान के प्रति भई। काली मैं कहे रहेंव, परमेश्वर ई हफ्ता मोर से एक दू बात के बारे में निपटत रहिस, ई साबित करे के कि मैं परिपूर्ण नहीं हूँ, अभी भी बढ़त हूँ। अऊ ई हफ्ता मोर अपन दिल में एक चीज डहार ध्यान दिस अऊ कहिस, ओकर प्रति थोड़किन नाराजगी रहिस, जेह वास्तव में कुछ महीना पहिली मोला बड़ आहत करे रिहिस। हमन बेखबर होके सोचथन, मोला कोनो समस्या नो हे, मैं ओला माफ करे हूँ, मैं नाराज नहीं हूँ सचमुच, अऊ ओकर से बने बर्ताव करथों। मोला ओकर भनक ऐसे लगिस, मोला ओकर बर कुछु करे के मौका मिलिस अऊ मैं बिल्कुल ओ करे ल नहीं चाहत रहूं, फेर कोनो बात नहीं। मैं अपराधी नहीं महसूस करथों, मोला खुशी है, मैं ओला देखेंव, ओकर से निपट सकथों। मैं चाहूं कि मैं ओकर से निपटहूं, काबर कि ओला कोनो भी हाल म अपन म नहीं रखूं। ऐसे बात ला अपन म रख के हमन अपन आत्मिक जीवन म बड़ बड़े कीमत चुकाथन। अऊ यदि मैं अतका साहसी हूं कि आप ला बताऊं, हाल ही म मोर संग ऐसे होइस, अऊ मैं बड़ मेहनत करत हौं कड़वाहट ला दूर रखे बर, काबर कि हमन ला हर हफ्ता बड़ अकन मौका मिलथे नाराज होए के। ये असंभव है कि आप अलग-अलग लोग मन ले मिलो अऊ सबो आप ले वैसे बर्ताव करे जैसे आप ला भाथे, उही करो जे आप सुने ल चाहत हो, वैसे व्यवहार करे जैसे आप ओकर से चाहो। हमन ला शांति बर खोजना है। तेकर सेती आप ला दिल मा देखे बर सचमुच इच्छुक रहना है, मतलब दिल मा देख के। उ जरूरी नहीं जे ह मोर संग करे हे, मैं ह ओकर प्रति अपन प्रतिक्रिया बर जिम्मेदार हूँ। अऊ मोला ऐसा लगिस कि परमेश्वर चाहत रहिस कि आज मैं आप ला ये बात बने तरह ले समझा देवं, तेकर सेती कोशिश करत हूँ। मैं यहाँ ऊपर आके आपसे ये बात करे ल चाहत हूँ, ताकि आप घर में ठीक ले देख सको। का आप मोला ठीक से देखथो? परमेश्वर आप ला ओकर बर जवाबदेह नहीं मानही, जे कोनो अऊ करथे। आप ला ओकर बर जवाबदेह मानही, जे आप करथो। चलो, मैं दोबारा कहिथों, परमेश्वर आप ला ओकर बर जवाबदेह नहीं समझही, जे कोनो दूसर करे। यदि कोनो मोर संग दुर्व्यवहार करे, तो उ पक्का गलत होही, अऊ ई ठीक नहीं है। फेर परमेश्वर हमन ला ओकर बर, हमर दुश्मन बर प्रार्थना करे बर नहीं कहिथे, जे वो हमर संग करथे, फेर उ जे अपन संग करथे, हमर संग दुर्व्यवहार करके। विशेष रूप ले यदि कोनो आप ला आहत करे अऊ आपके ओकर प्रति सही प्रतिक्रिया होय, मैं नहीं कहतों हमन ला अपन ला इस्तेमाल करे ल देना है, हमन ला ओला अपन शोषण करे ल देना है। एक ठन स्पष्ट बात करे के मौका है, अऊ जब उ करे के समय होय, हमन ला निसंदेह ओकर सामना करना है। यीशु घलो ओकर करत रहिस। हमन सच बोलथन, ओकर कारण मया होथे। फिर हमन हमेशा आश्वस्त करथन, हमन जे भी कोनो ला कहेन, उ ओकर मदद करे के इच्छा ले प्रेरित होय, खाली अपन मदद करे बर नो है। तेकर सेती ई बड़ जरूरी है कि हमन उ बात ला स्वीकारेन अऊ जिम्मेदारी लेन, जे हमन अपन दिल म पाएन, विशेष रूप ले दूसर के प्रति बात। अब चलो, भजन संहिता 133:1 ले लेके वास्तव में पूरे भजन म लिखे है कि जिहाँ एकता होय, उहाँ आशीष होथे। हमन चाहथन ई सेवकाई ऊपर आशीष होय, तेकर सेती हमला एकता बर मेहनत करना है। और फेर भी इहाँ कोनो इंसान लगातार झगड़ा करथे अऊ नाराजगी दिखाथे, त हमन ओला कहूँ अऊ जाके उ करे बर कहिथन, काबर कि हमन नहीं चाहथन उ इहाँ रहे। आपके घर ऊपर आशीष नहीं होही यदि झगड़ा होही, ओकर बर जिम्मेदार नहीं जे बाकी सब करथे। फेर आप शांति कायम करे वाले बने के निर्णय ले सकथो। बाइबल वास्तव में हमन ला मत्ती 5 म सिखाथे जे आशीष है। उ शायद यीशु द्वारा सिखाए बड़ जरूरी संदेश है। उहा कहिस कि हमन ला शांति बनाए अऊ कायम करे वाले बने ल चाही, अऊ ऐसे ला परमेश्वर के लइका कहिथन। पता नहीं आप ह कभो ध्यान दे हव या नहीं, फेर बाइबल म बड़ घाव हमन ला परमेश्वर के संतान अऊ बड़ घाव ओकर लइका कहे गे हे, जेमे टूरी मन घलोक शामिल है। फेर फर्क होथे हमर टूरी मन के प्रति प्रतिक्रिया में, अऊ ओमे से ओला जे दे सकथे, जे जिम्मेदारी ओकर तुलना में जे लइका मन ला दे सकथे। अऊ तेकर सेती ले यदि हमन चाहथन मसीह के साझा अधिकारी होए के सबो हक हमन ला प्राप्त होए कानूनन मसीह के लहू के द्वारा ओ हमर ए, फिर यदि हमन ओला पाय ल चाहथन, जिहां हमन ओ चीज के आनंद ले सकेन, जे हमन ला देवाए बर यीशु मरिस, त हमन ला थोड़किन आत्मिक परिपक्वता दिखाना है। अऊ आत्मिक परिपक्वता दिखाए के एक तरीका है परमेश्वर के लइका बनना अऊ पहिली शांति कायम करे के इच्छुक बनना। हमन शांति कायम करे बर कुछ ज्यादा करे बर तैयार रहिथन, अऊ सबो जानथे ओकर बर हमन ला अहंकार ला भुलाना है, चुप रहे बर तैयार होना है। जब हमर बड़ अकन बात कहे के इच्छा होए, मैं चाहत हूँ कि आप अध्ययन करो कि आप का कर सकते हो शांति बनाए रखे बर। यदि कोनो इंसान है आपके दफ्तर के ओ विभाग में जिहाँ आप काम करथो, या आप लोग मन जेकर से आप ला कुछु मनमुटाव होए, आप ला शायद कुछु ज्यादा करना है, ओकर से बने व्यवहार करना है, फिर मैं हा काबर, वो काबर नहीं करत हे भाई? फिर आप ला ओकर लेखा नहीं देल होही। कतेक आज परमेश्वर के चेहरा ऊपर हंसी लाय ल चाहत हे? मैं बड़ घाव ओकर बारे में सोचथों, मैं चाहत हूँ परमेश्वर मोला देख के मुस्कुराए। मैं जानथों कि वो मोला मया करथे, फेर मैं नहीं चाहत हूँ कि वो निराश होए मोला देख के, अउ कहे कि जॉयस, तोला एकर से ज्यादा समझ है या नहीं है, बताओ। हमन परमेश्वर के चेहरा ऊपर शांति कायम करे बर कुछ ज्यादा करके हंसी ला सकथन। अउ बड़ अकन महिला मन ऐसे अनुभव करथे, काबर कि पुरुष अलग तरीका ले समस्या ले निपटथे। जब मोर म अउ डेव में कोनो मनमुटाव होथे, त पहिली मोला माफी मांगे ल पड़थे। का कोनो बहिनी ऐसे अनुभव करथे भाई मोर जैसे? यदि हो तो हाथ ऊपर करो अपन जल्दी। पता है, पुरुष अउ महिला मन अलग तरीका ले चीज ले निपटथे। हमन ओकर बारे में भावुक हो जाथन अउ डेव कहिथे, "बात खत्म हो गए है, त बताओ, हमन ला ओला घाव घाव दोहराए के का जरूरत है?" रोमियो 12 ऐसे वचन है, जे 25 बरस पहिली मोला बड़ प्रभावित कर डारिस, अउ मैं हा सोचेंव, काश, ई वचन इहाँ नइं होतिस, काबर कि ओमे दूसर लोग मन के अनुकूल बने बर कहे गे हे। का दूसर के अनुकूल बनना कष्टदायी नो हे? बहुत कष्टदायी होथे भई। रोमियो 12 डहार चलो। सबले पहिली वचन 16, आपस म एक से मन रखव, अभिमानी, दंभी, अकड़ू, घमंडी झन होवव, फेर लोग मन अउ परिस्थिति के अनुकूल बनव, परिस्थिति के अनुकूल बनव। आपके मतलब मोला ज्यादा शांति होही यदि मैं थोड़किन ज्यादा अनुकूल बनहूं? हमन कब झगड़थन? जब दूनों अपन मनमानी करे ल चाहत हन, कोनो पाछू हटे ल नइं चाहत हे। जब दू झन दफ्तर म सोचथे, उ कुछु करे के बने तरीका जानथे, कोनो भी तैयार नइं होथे विनम्र होके ये कहे बर कि मोला माफ करो, मैं समझे रहूं मैं सही हूं, फिर मैं गलत हो सकथों। ये जादुई शब्द है। मैं ह सोचेंव मैं सही हूं, फिर मैं गलत हो सकथों, या मोला माफ करो, या मैं गलत रहेंव। ये ऐसे शब्द है जे कहना कठिन है, फेर ये संबंध म बड़ सहायक होथे। जब आप उ कीमत ला देखो जे हम चुकाथन, सही दिखे बर, मोर विचार ले सबो झन ला माने ल पड़ही कि सही होए बर बड़ अहमियत दे जाथे। फिर मैं आपसे पूछना चाहूं, का आप जे कीमत देवत हो अपन मनमानी करे के, सचमुच सार्थक है? हमन परमेश्वर संग अपन संबंध म का त्यागथन? हमन परमेश्वर संग अपन संबंध म का त्यागथन? हमन परमेश्वर के अउ कतेक नजदीक होथन यदि जीवन म शांति होथे? हमर संबंध कतेक बने होथे? मैं जानथों कि ई बखत शायद 10 लाख लोग मन मोला देखत होही, जेकर बिहाव म समस्या है अउ उ सोचथे कि ई बिहाव सफल नइं होही। फेर पता है, यदि हमन परमेश्वर करा जाके ओकर से पूछबो कि ओला सफल करे बर का करेन, अपन टीवी झन बंद करो। यदि आप परमेश्वर करा जाके पूछो कि आप ला का करे ल चाही, अउ मैं जानथों ये सुन के आपके शरीर बड़ विरोध करत होही, फेर ये अनुचित है। आप नहीं समझथो, नहीं, आप, फेर पता है, हमन ला परमेश्वर बर ई करना बहुत जरूरी है। हमन ला परमेश्वर करा ओकर बर, ओकर द्वारा अउ ओकर संग रहना सीखना है। यदि हमन ओकर बर कुछ करबो, तो हमन ला जीवन म ओकर प्रतिफल पक्का मिलही। 2 तीमुथियुस 24:26 म बाइबल हमन ला सिखाथे कि प्रभु के दास ला झगड़ालू नइं होए ल चाही। ई नइं कि यदि उ नइं होही, त बने होही, फेर ई कि ओला झगड़ना नइं चाही। प्रभु के दास ला झगड़े ल नइं चाही, ओला दयालु होए ल चाही, गुस्सैल नइं होए ल चाही, ओकर आचरण बने होए ल चाही, अउ यदि ओला अपन विरोधी के दोष बताए ल होए, त ओला उ कोमलता अउ मया ले करेल, चाहे गलातिया 16 में कहे, अपन ऊपर चौकसी ले नजर रखव, कहूँ आपसे भूल ना हो जाए। मैं एक दिन सोचत रहेंव, हमर संग कुछु दिलचस्प बात घटित होए रहिस, जेकर से पुरुष अउ महिला मन के अंतर पता चलथे। जैसे डेव अउ मोर म बड़ फर्क है, उ विस्तार म जाने ल चाहथे। फेर मैं कहिथंव कि मोला जरूरी बात खाली बताओ। जब डेव मोला कोनो बात बताथे, उ मोला ओकर से संबंधित हर एक बात बताए ल चाहथे। अउ मैं ऐसे, ओहो, सो मैं कोशिश करत हूँ। अउ मैं ऊपर से ऐसे। ई हमन दुनों के एक ठन असमानता है। दूसर कि डेव ला पुरान बात बखूबी सुरता रहिथे अउ मोला वर्तमान के बात सिर्फ। ई हैरानीजनक है, ओला सुरता रहिथे 20 बरस पहिली कोनो होटल में का खाए रहिस। फेर ई नहीं कि मैं ह ओला 10 मिनट पहिली कूड़ा बाहर रखे बर कहे रहेंव, 3 मिनट पहिली, अउ ओहा हर घांव मोर से वादा करे रहिस कि ओला रख दिही। फेर भी जब वो बाहर गिस, त मैं देखेंव कि कूड़ा के थैला अभी भी कोना में पड़े होए है, जेला ओहा बाहर नहीं रखे रहिस। मैं ह ओला कूड़ा के तस्वीर भेजेंव। मैं ह कहेंव, मैं अपन आईफोन ऊपर तस्वीर खींचे के अभ्यास करत रहेंव। सो मैं ओला तस्वीर भेज के पूछेंव, "का आप ह कूड़ा ला बाहर रखे वाले रहेव?" फेर मैं ह तेकर सेती करेंव, काबर कि हमर में ओकर वर्तमान के भुलक्कड़पन के कारण कोनो बात होए रहिस। दरअसल पाछू रविवार के बात है, हमन ला बाहर जाना रहिस। हमन एक ठन फिल्म देखे रहेन, ओकर बाद दुनों होटल में खाना खाए। डेव बड़ अकन स्पोर्ट्स देखत रहिस, काबर कि आजकल बड़ तरह के मैच होवत हे। सो ऐसे होइस कि एक ठन मैच म हमर टीम ले एक सेमीफाइनल में पहुंचिस, अउ तेकर सेती डेव रविवार के मैच देखे वाले रहिस, पर मोला नहीं बताइस। वर्तमान के बात भूल गिस। मोर लइका कहिस, "पता है दाई, मैं अउ ददा अउ फलाना फलाना इंसान काली मैच देखे बर जाबो।" मैं ह पूछेंव, "ते काली मैच देखे बर जावत हो?" मैं ह कहेंव, "डेव," ओ कहिस, "मैं ह सोचेंव तोला पता होही, मोला उहाँ जायल जरूरी है।" मैं ह कहेंव, "ते ह सोचेव मोला पता होही, तोर उ मैच म जायल जरूरी है?" ए बिल्कुल ऐसे है जैसे कोनो कहे, "हमन फुटबॉल मैच बर बिहाव में रुकावट डालथन।" देखो, चाहे जे भी खेल होय, डेव उहाँ जायल चाहत हे। ए दिन मन बेसबॉल के दौर चलत हे, सॉकर घलोक है, बास्केटबॉल है या फिर गोल्फ। मैं सच कहत, मैं कभो ओकर जैसे कुछु नहीं देखेंव। जे खेल मयारू होही, समझ सकत होही, फेर हमेशा ऐसे होथे। हर हफ्ता कोनो खेल के सर्वोत्तम गेम होथे, जेकर से आप वंचित नहीं रहेल चाहत हो। आप ला पता है, हमर बिहाव ला 47 बरस हो गए है। हमन अब ऐसे बात बर नहीं झगड़थन। मैं शिकायत नहीं करत रहूं, ओला छेड़त रहूं। फेर एक घांव सोचेंव, मोला डेव ले एकर बारे म बात करेल चाही। मैं हा ओकर से कहूँ, "देखो, मोला बड़ बने लगही यदि आप मोर से थोड़किन ज्यादा बातचीत करहू अउ पहले ले बताहू, ओकर बाद कोनो फायदा नहीं होही। मोला पता है, ओला मोर से मया है, वो मोर बर कुछु भी करही, वो खाली ऐसे पक्ष है जेमे कि डेव थोड़किन कमजोर है भई, फेर मोर म घलोक दूसर पक्ष में बड़ कमजोरी है, वो ओकर से निपटथे भई, अउ कुछु नहीं कहिथे मोला। अउ पता है, एक तरीका, इकलौता तरीका, एकमात्र तरीका जेकर से आपके संबंध शांतिपूर्ण होही, उ है अपन लड़ाई ला चुनेल सीख लव। मैं त कहूँ कि बड़ अकन बात जेकर ऊपर हमन झगड़थन, हमर कहू बने ढाल होही, यदि हमन अपन होठ सी लेबो अउ कुछु भी नहीं कहो। हमन ला अपन ऊर्जा ओकर बर बचायल चाही, जेकर से हमन ला निपटल होथे। मैं एक काम सीखे हों, जेकर से मोला मदद मिलत हे, उ है यदि मैं एक दिन रुकऊं, खाली थोड़किन इंतजार करऊं, सोचऊं, काबर कि मैं बड़ जल्दबाजी करत हों, पता है। मैं बड़ घांव चीज मन के बारे म बड़ सोचे के कष्ट नहीं करत हों। ऐसे हे मानो मैं अपन भावना द्वारा ज्यादा अउ व्यक्तित्व द्वारा कम जीत हों। ई शायद दंभपूर्ण लगही अउ मैं ऐसे नहीं चाहत हों। फेर गुस्सायल लोग मन, जेला अगुवाई बर अभिषेक होथे, बड़ झन सही निर्णय लेथे अउ ओकर करा ओकर बारे म सोचे के समय नहीं होथे, काबर कि ओकर द्वारा ज्यादा जीथे जे अनुभव करथे अउ जानथे। फेर ई ओला मुश्किल म घलोक डाल सकथे, यदि वो सोचे कि ओला कभो कोनो चीज के बारे म सोचे के जरूरत नो है। तेकर सेती मैं सीखे हों, जब मैं ऐसे बात ले निपटथों, जे मोला थोड़किन डराथे या ऐसे जे थोड़किन संवेदनशील है, बने होथे, पहले प्रार्थना करो, परमेश्वर ले जानो कि का हमन ला सचमुच ओकर से निपटेल चाही। अउ आप पक्का नहीं जानथो, आप ला कोनो चीज ले निपटेल चाही, जब आप परेशान हो। आप पक्का नहीं जानथो, आप ला परेशान होए पर कोनो चीज ले निपटेल चाही। ज्यादातर बात अतका जरूरी नहीं होथे कि हमन 8, 10, 12 या 24 घंटा इंतजार नहीं कर सकेन। ओकर बाद यदि आप ला पता होए ऐसे काम है जे आप ला करना है, तो प्रार्थना करो अउ परमेश्वर ले इंसान के दिल कोमल बनाए बर कहो। कुछ आश्चर्यजनक होथे जब आप ला कोनो ले कोनो कठिन विषय ऊपर बात करे ल होथे अउ आप परमेश्वर ला ओकर दिल कोमल बनाए बर समय देथव। अउ एक बात घलोक जरूरी है, उ है सही समय चुनना। सही समय चुनना बड़ जरूरी है। हमन सबो जानथन बहिनी, का ऐसे समय होथे जब आप ले कोनो विषय ऊपर बात करना बड़ बुद्धिमानी नहीं होथे। आप ला महीना के उ समय पता है, उ समय के आपसे बात करे चाहथे। अइसने बड़ मौका होथे, कोनो पुरुष ले बात करना ठीक नहीं होथे, जेला गोल्फ प्रिय होथे अउ ओहा जीवन के सबले बदतर राउंड खेले होथे। उ समय नहीं होथे ओहा अपन समस्या के, बच्चा मन अउ गंदा लंगोट के बारे म बताए के अउ शिकायत के कि हमन ला बुद्धिमान बने ल चाही समय के चुनाव के बारे में। हमन ला बड़ अकन बात ला अनदेखा करना चाही, ओकर बिल्कुल जिक्र नहीं करे ल चाही। पतरस 4:8 कहिथे, अउ सबले श्रेष्ठ बात ई है कि एक दूसर ले ज्यादा मया रखो, काबर कि मया बड़ अकन पाप ला ढक देथे। सरतिया, कुछ लोग मन इही बखत तीन चार बात भुला सकथे, जेकर बारे में ओकर कोनो संबंधी ले मनमुटाव है। आप ला आलोचना ला प्रकट होए ल नहीं देना है, कुछु नहीं कहना है, ओला भुला के ओकर बारे में प्रार्थना करो। ऐसे आप बड़ अकन बचा सकथव समय ला। हमन ला बड़ किफायती होए ल चाही, कुछ बात में हमन बड़ उदार होए ल चाही, फेर कुछ बात में हमन ला किफायती होए ल चाही। अउ एक ठन चीज जेमे हमन ला किफायती होना है, वो है आलोचना अउ राय देना। बाइबल में एक वचन है, जे हमन ला अपन काम ले वास्ता रखे बर कहिथे। मोर विचार ले थिस्सलुनीकिया 4:11, जैसे हमन हा तोला आज्ञा देन, एकर बर मोला उठे ल होही। जैसे हमन हा तोला आज्ञा देन, वैसने चुपचाप रहे अउ अपन अपन काम काज करे बर प्रयत्न करव। ई आश्चर्यजनक है कि हमन ऐसे बात म हस्तक्षेप करथन, जेमे हमन ला नहीं करना है। पता है, मैं एक घाव एक बात सुने रहे हूँ, जे मोर बर इस्तेमाल करथे, जिहाँ मोर जिम्मेदारी नहीं, उहाँ मोला राय रखे बर जरूरत नहीं है। हमन ला बड़ किफायती होना है अपन विचार संग अउ आलोचना संग घलो, काबर कि लोग मन ला आलोचना बने नहीं लगथे कभो। हमन ला खाली तब आलोचना करना है, जब हमन ला सचमुच उ फलदार लगे, अउ ऐसे एक ही तरीका ले करे ल चाही, ओला पता ना चले कि ओकर आलोचना करे जावत है। तरकारी में अतका मसाला डालो, जतना तरकारी के जायका ला बताए। ऐसे कि हमन ला हमेशा लोग मन ला ये बता के शुरू करना है, जे ओहा सही करे है, अउ ऐसे कुछु जे आप ह गलत करे हो, ओला ऐसे कुछु कहे से पहले जे ओला गलत करे है, हमन ला बड़ उदारता ले प्रोत्साहित करे ल चाही। मोर बात सुरता रखो, लोग मन ला बड़ जरूरत है, उ सचमुच चाहत है कि ओमन ला महत्व मिले, ओला ध्यान दे जाए, आभार प्रकट करे जाए। मैं कुछ लोग मन ला जानत हूँ, जेकर व्यक्तित्व के दूसर ले ज्यादा ई डहार झुकाव है, अउ मैं सच कह सकत हूँ, मैं शायद स्वाभाविक रूप ले प्रोत्साहनकारी नहीं हूँ, फेर मैं ह उ करे ल सीखे हूँ, काबर कि कोनो अउ तरीका मैं लोग मन ले आशा नहीं कर सकत हूँ कि उ मोर बर काम करे। अपन काम ला पसंद करो, ओकर मोर संग बने संबंध होए, यदि मैं हमेशा ओकर आलोचना करूँ। मोर विचार ले हमर बर जरूरी है थोड़किन ज्यादा आक्रामकता ले लोग मन ला प्रोत्साहित करना, हतोत्साहित करे के बजाय, अउ ई अपन आप संबंध के बड़ कन समस्या ला दूर कर दिही। कोनो चाहे आप ला जतका भी परेशान करे, आप ओमे कुछ अच्छाई ला खोज सकथो, ओकर ऊपर ध्यान लगा सकथो, विचार कर सकथो, ओकर से ओकर जिक्र कर सकथो। ओकर बाद संभव है वो दूसर सबो पक्ष में बने प्रतिक्रिया करे लगी। आज मैं जे कहते ओकर सार ई है, हमेशा लोग मन संग मितानी बांध के रहना आसान नो है। जीवन में हर इंसान जेकर से आप निपटथो, आप संग उचित नहीं करथे, आप संग बने नहीं रहथे। यदि आपके शोषण होवथे, आप ला ओमे अलग तरीका ले निपटे ल चाही। फेर यदि उ नापसंद छोटे बात होय, ऐसे जेकर से हमन लोग मन संग निपटथन, मोला ई दिलचस्प लगथे जब लोग मन तलाक ले के कारण बड़ अलग होय ल बताथे। मैं ऐसे दू लोग मन नहीं जानतो जो समान होय, बिल्कुल नहीं जानतो, सब अलग होथे। सच है, परमेश्वर ना मिले वाले लोग मन के जोड़ी बनाथे भाई, ऐसने जानबूझ के। जैसे कि मैं ह कहूँ, डेव अउ मैं अलग हूँ, फेर हमन मिल के बने काम करत हन। अलग-अलग होए पर भी 47 बरस से शादीशुदा हैं भाई, तब मैं कहूँ कि आप घलोक रह सकथो भाई। आप ला खाली शांति ला खोजना है, पाछू जाना है, ऐसे तरीका जेकर से आप हालात बने बना सकथो। एक समय होथे जब लगथे बिहाव सफल नहीं होही, मैं समझ सकता हूँ, बड़ घाव होथे, हमन कुछु नहीं कर सकथन सिवाय संबंध तोड़े के। फेर एला हमन अंतिम उपाय ल होए ल चाही अउ पहली कदम नहीं जे हमन उठाएन। काबर कि थोड़किन बहुत नाराज होथन, काबर कि हमेशा हमर तरीका ले सब करे नहीं जाथे, तेकर सेती आप अपन परिवार में शांति रखो, पति संग, बच्चा संग, सब संग, अपन बच्चा मन ला। ओला सिखाव कि ओला झगड़े के जरूरत नो हे, ओला मैं कुछु बात सिखाव, जे मैं ह आज सबके अलग होए के बारे में सिखाए हंव। हमन ला सबो के जैसे होए के जरूरत नो हे। अपन एक बच्चा के दूसर ले तुलना झन करो, एक ला ऐसे अनुभव झन करो कि ते अपन भाई जैसे काबर नहीं हो। उ शायद तेकर सेती ऐसे नहीं हे, काबर कि परमेश्वर ओला अलग बनाइस, ओला उ करे के योग्य नहीं बनाइस। एक काम जे हमन उ लोग मन बर कर सकथन, जेला मया करथन, उ है ओला उ बने के अधिकार देना, मदद करना, जे बने के ओकर से आशा है। ओला उ बनाए के कोशिश झन करो, जे हमन चाहत हन अपन बच्चा मन बर, जे हमेशा पूरा नहीं है। फिर वास्तव में हमन ह परमेश्वर ले नहीं जाने होथन कि ओला का बनायल चाहत है, दरअसल हमन ओकर से चाहत हन। अउ बड़ घाव हमन अपन अधूरा सपना ओकर द्वारा पूरा करेल चाहत हन। हमन ला लोग मन ला वो बने के आजादी देना है, जे उ है। मोला आपसे बड़ मया है, मैं चाहत हूँ आपके जीवन बने होए, ओकर बर जरूरी है आप ला शांति होए, आपके बाकी के दिन अद्भुत शांतिपूर्ण होए। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करो या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जैसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करो।